चलो, यो तो बढ़िया काम हो गया अनुज के पापा। ब्याहगी भगवान की दात, सुथरी तरियां, पितर देवता की वजह सुथरी तरियां। मेरे कह्या नी करे म्हारे देवी देवता, म्हारे पितर देवता। आज एक बात है अनुज के पापा, मानना तो सब कुछ है, ना मानना तो कुछ भी कोन्या। आज है ना, मन्नै तड़के, मतलब है ना, थोड़े हे दाणे अर 11 रुपये अर पल्ला गांठ लगाई थी। मैं कहा, हे भगवान, हे मेरे पितर देवता, सुथरी तरियां म्हारी भैंस नै ना दो कुड्या कर द्यो। अर या है ना, फिर मैं इसका क्या करो, प्रसाद बांटूंगी और आपकी उस पे मतलब बांटण आऊंगी, जाऊंगी अपने पितरां की जो मंडी बन रही है, उड़ै प्रसाद चढ़ा के आऊंगी। और तो देखो भगवान नै ना मतलब सुथरी तरियां सुण ली, दोनों दो कुड्या हो गए। रुक जा, या काटड़ी देख सै। अच्छा, न्यू बता, ईब तो तन्नै देख ली, दिया के है, काटड़ा है, केटिया है? केटिया है। केटिया है? चलो, न्यू कहा कर, काटड़ा हो चाहे केटिया हो, सुथरी तरियां पशु ब्या जाओ, अपणे दूध हो जाओ घर में, इस चीज का कोई वो नी होता। और देखो, या है ना राख, मन्नै है ना एक कट्टा भर के पहला इकट्ठी कर ली थी इसके उसतै पहला, अक भाई मैं ना चाहती नाली में कोई गंद जावै या कोई आगै न्यू होवै, कभी बांस आवै सड़ै। अर तब इस नाली में यो है ना जो राख है, इसनै सारी नै सूत के हम ठा देंगे, इसनै सारे अड़ंगे नै, अर कुरड़ी पे गेर दूंगी। है, या राख मन्नै पहला ही एडवांस में एक कट्टा और भरया धरया है, अर एक कट्टा यो रहा, दो कट्टे राख कट्ठी कर ली थी मन्नै। अक भाई किसे भी टाइम है ना डिलीवरी हो सकै, किसे टाइम भैंस ब्या सकै है। भैंस म्हारी यानी कि ब्याहगी, मतलब 10वें के इसनै न्यू लगा ले, 10 पूरे कर दिए थे, 11वें के, 9 तारीख नै इसका 10वां उतरया था और 11वें के इसनै लिए हैं। आज क्या तारीख होली? 16 होली ना? हाँ, 16 होली, ये दिन लिए हैं, 5-7 दिन, हैं? हाँ, एक हफ्ता लिया है। और या दी है, छोटी सी मुन्नी है, काटड़ी। हाँ, और क्या है यो? मुन्ना। मेरा बेटा है ना, शुरू से ही जिद लगा रहा था, अक इसको मतलब इन नई चीजां के बारे में जुकर बालक है, ज्ञान कोन्या, अक मुन्ना मुन्नी के हो हैं, बस इसनै इस चीज का रट्टा है कि यो मेरा मुन्ना है, यो मेरा मुन्ना है। और तो इसके लिए तो इसका ये मुन्ना है, हम इसको इसका मुन्ना ही बताएंगे कि भाई बेटा तेरा मुन्ना ही है यो। पर है ना, मैं सबसे आपको इस वीडियो के थ्रू ये बात कहना चाहूँ, देखो, मानो तो, कहते हैं ना, मानो तो मतलब गंगा और ना मानो तो बहता पानी। मैं सब नै आपनै या बात कहना चाहूँ, देखो मेरी भैंस एक हफ्ता हो गया कसूती दुखी हो रही थी, इसके पैरां पे भी इतनी सोजन आ गई थी अक या एक सेकंड के लिए भी खड़ी नहीं हो पा रही थी, ऊपर तै दैड़ देसी नै पड़ै थी। मन्नै सारे बाजे बजा लिए थे, डॉक्टर को भी दिखा ली थी, सारे कुकर्म कर लिए थे, मतलब बड्डे स्याणे तै पूछ भी ली थी, सारे काम कर लिए थे मन्नै भी और अनुज के पापा नै भी। पर है ना, एक ही बात, मतलब एक बात मेरी माँ नै मेरे तै बताई, अक बेटी, एक बहन है, सारी दुनिया में न्यू कहा करै, सारी चीज है, अपणा जो करो धरो हो तम अपणे पितरां का, जो अपणे देवी देवता का, वो और करके देख ले। तो अपणी माँ के कहणे पै आज मन्नै सुबह यो सारा काम करया, दाणे भी धरे और 11 रुपये वारे भी है और पल्ला गांठ भी लगाई है। और तो देखो, इसा वो होया, न्यू कहा करै, देखो, यो तो इसका मतलब टाइम था, अक भाई इसनै जन्म लेणा था, पर मैं तो ये कहूँ, चलो भगवान नै सुथरी तरियां सुण ली। और जो म्हारे पितर देवता थे, जो म्हारे देवी देवता थे, उसकी वजह तै मतलब, और जो कोई भाई म्हारा हमनै अच्छा कर्म कर रखा था, म्हारी है ना भैंस ब्यागी सुथरी तरियां, दो कुड्या होगी। कहते हैं ना भाई, देखो इतनी मतलब दर्द तकलीफ इसनै सहा है जितना एक औरत सहवै है, क्योंकि देखो डिलीवरी का तो आपनै बेरा भाई किसा अष्टा वो है। और इस भैंस का जापा काफी अष्टा था, किसे का तो न्यू है, मतलब इसा हो सुकाला हा जापा, कति सुकला हा कह्या करै भाई आसान सा जापा, और किसे का इतना अष्टा जापा हो जावै है कि वो बूझो मना। और इब सर्दी का टाइम है, इसलिए देखो मैंने आग जला दी थी इसमें, अच्छे हे वे तसले में धर के अच्छे हे मतलब अंगार से बना दिए थे, अक भाई इसनै सर्दी या ठंड महसूस नहीं होवेगी। और हमनै है ना इसका काटड़ू का अच्छी तरियां मतलब जाला भी मुंह का साफ कर दिया है और इसके सूंड का काट कर धागा भी बांध दिया है। और इसका ये है, ये सारा मतलब श्रेय जा है अनुज के पापा को, क्योंकि इसनै यो ना होता तो शायद मैं ये काम नहीं कर पाऊँ, क्योंकि मैंने आज तक ये काम करे नहीं है पहला। अक भाई मैंने कोई भैंस वैंस ब्याई है या कुछ इसा करया है, और तो यो इन्होंने करया, इन्होंने भी इतना पता ना था, फिर भी मतलब ये था अक भाई इन्होंने इतना न्यू था अक बता दी थी इननै अक भाई मैं आड़ै हूँ, गाड़ी पै तै इननै छुट्टी ले ली थी और बोल दिया था उन तै अक भाई मैं इतना आड़ै हूँ, मैं अपनी भैंस ना ब्या लेती, नहीं इतना मैं गाड़ी पे नहीं आऊँगा। और तो इसलिए रुक रहा था। और जी हम इसनै वो कर द्यां, संगवा द्यां। ठीक है जी, भगवान की दात आप भी कुशल मंगल हो, आपके भी डांगर सुथरी तरियां ब्यावैं, लद्दो बधो। जय राम जी की, जय बाबा की, जय पितर देवता की। क्या कर दे, जय बाबा की कर दे। जय बाबा की। जय बाबा।